वाटर स्कीम ॾिनी वई पर वाटर स्कीम अॼु ताईं नाकारा पियल आहे ऐं शहरनि खे फुड़ो बि पाणी जो नाहे मिली सघियो हीअ वाटर स्कीम शहरनि लाइ अज़ाबु बणिजी वई आहे ऐं हिन जूं पहाड़ूं थी चुकियूं आहिनि हीअ ज़बून हाली जो शिकार बणिजी वई आहे बुर्डशाह करीम शहर में लॻियल हीअ पाणी वारी टांकी कंहिं बि वक़्ति वॾो जानी नुक़सान करे थी सघे हिन टांकी आसपास में काफ़ी घर बि मौजूदु आहिनि ऐं हिते ख़ौफ़ में वरितल आहिनि शहरियुनि लाइ अज़ाब बणियलु हिन पाणी वारी टांकी जा पीलर टोड़े नामालूम चोर लोहो चोरी करे रहिया आहिनि पर केर बि पुछण वारो न आहे हीअ जेका वाटर सप्लाई टंकी आहे हिनखे टी ॿटीह साल थिया आहिनि जेका अहिड़े जहिड़ी ते बीठी आहे सुधी बि के आवाम खे लाभ कोन मिलियो आहे पर हाणे जान जो ख़तिरो थी पियो आहे हीअ केॾीमहिल बि किरी सघे थी पासे में घर आहिनि स्कूल आहे था कुछ भी नुकसान थी सके तो शहर में जो पाइपलाइन वीछाइं वो भी जो नाकारा थी व्यन अलावा स्कीम तो नाकाम थी वही है पर जी शहर में इतने अस वाटर सप्लाई जी टांकी है तकरीबन शहर के विच आबादी में आए आई के इतने जानी नुकसान थी सॼो विच आबादी में सॼी मुकमल ज़बू थी वई आहे चोवीह कलाक इन नज़रुनि में आहियूं मथां किरे असांजा ॿार बच्चा सभु हिते वेठा आहिनि केॾी महिल किरी पवंदी ख़ुदा वास्ते असां इहे असां हटायो केॾी महिल बि किरी पवंदी हिनजी पहाड़ आइन ई कोन रुॻो अची रहियो आहे सीमेंट बि ख़तमु थी विया आहिनि इंतिज़ामिया खे घुरिजे त हिन जो को बंदोबस्तु करे जीअं हिते आवाम ख़ौफ़ मां निकिरी सघे कैमरामैन जावेद अली <laughs> अलीसर आवाज़ न्यूज़ बरोडी शा कई